अञा सरमत पयो सोचे, अञा सरमत पयो सोचे, ठटे जी सुर्ख सांझीअ ते। अञा सरमत पयो सोचे, ठटे जी सुर्ख सांझीअ ते। हज़ारे दार जा तड़का, हज़ारे दार जा दड़का गलिन में घर करे विया आहिनि। अभिचंद जे अखियुनि जहिड़ा, अभिचंद जे अखियुनि जहिड़ा सुबुह अॼु बि सुतल आहिनि। न कंहिं बि चाग जो चर्चो, न कंहिं बि चाग जो चर्चो, चपनि ते चंड थी उभरियो। नई के नींहं जो नातो, नई के नींहं जो नातो नज़ाकत साण आ निभरियो। रफ़ाक़त जे रवाजनि में, रफ़ाक़त जे रवाजनि में, सड़ियल सूंहं जे समाजनि में बग़ावत छो न भड़की आ, बग़ावत छो न भड़की आ। पीए जा रत पई रूह जो, उन मुग़ल परस्तीअ खे न मारे आ सघियो को बि। तॾहिं तड़प जी विख जो, तॾहिं तड़प जी विख जो वहे पियो वह करो तिख सां। ज़ुल्म जे ज़र्द खंजर मां, ज़ुल्म जे ज़र्द खंजर मां ख़ुशीअ जो खून जारी आ मोहब्बत जे मज़ारनि ते। मोहब्बत जे मज़ारनि ते न कंहिं बि लाट ॿारी आ, मोहब्बत जे मज़ारनि ते न कंहिं बि लाट ॿारी आ। सॼो माहौल मकलीअ जे मीनारनि जा डठल आहे समायल सोग साहनि में, समायल सोग साहनि में लॻे हर मन मुयल आहे। अञा दाराज दर्दनि जो, अञा दाराज दर्दनि जो सितम सीने में सुॾके थो। अञा दाराज दर्दनि जो सितम सीने में सुॾके थो। अञा की आस जूं आऊं, अञा की आस जूं आऊं अखियुनि मां आब थियूं उभरनि। अञा तारीख़ जे तन ते नओं हर ज़ख़्म ज़िंद आ। अञा फ़तवा जे फंदे मां, अञा फ़तवा जे फंदे मां न माणी इश्क आज़ादी। अञा मुल्ला कवि जहिड़ा, अञा मुल्ला कविअ जहिड़ा कई किरदार पलजनि पिया हवाउनि में हुगाउनि जो, हवाउनि में हुगाउनि जो रहियो साॻियो हुस्न आहे। अड़े रागी उथी कुझु ॻाए, अड़े रागी उथी कुझु ॻाए खणी सुरंदो सदाकत जो अमुल आवाज़ ऊचे सां। नई का जोत जगाए, नई का जोत जागाए सुगन सां सिंध महकाए। दिलियूं दरिया थी छुलकनि पतण ते प्यार जा पेरा मिलण जी मुंद थी महकनि। न मुर्के मौत मांझीअ ते ठटे जी सुर्ख सांझीअ ते। अञा सरमत पयो सोचे, ठटे जी सुर्ख सांझीअ ते। आउं आहियां तव्हांजी भेण सोरठ लगारी।